12 बजे के निकल गे रहेंव। अच्छा। आधा बीच में आएंव। हाँ जी। मोर मारुति के हवा गंवा गे। ये कइसे करे ता? बिकट खोजेंव, नी पाएंव। हाँ। छट्ठी घर कोती ले दार भात खा के आत रहिस ते मन ला पूछेंव। का पूछे? मोर मारुति के हवा ल देखे हव का? का किहिस ता? फुस ले बाजिस ते सुनेन, हवा ल नी देखेन कथे। हवा कहीं देखे के चीज ए? त तुंहर मया में पंचर गाड़ी कुदात हंव मोर दाई ददा हो। अंधाधुन। जोन जोन जगह में बइठे हो। बइठे, बइठे, बइठे। ओमन भर भर ले ऊत देव। वाह, ले देख बिठा रहे होता। अउ कोनो कोनो जगह खड़े हो। हाँ। ओमन चमचम ले बइठ जाव। ये बात। हाँ। अब किसनोगर के तुमन गिरत हव त पहुंच गे हो भाई। हाँ, पहुंच गे रे भाई। तो हमरो मन के कर्तव्य बनथे कि आपके स्वागत करन। हाँ। हाँ। हाँ, हाँ। आपके स्वागत बर नगदी तीन झन रखे न हमन, हाँ। हाँ, उधारी मत करहू, नगदी भेजहू। नहीं, उधारी नहीं करन गा। हाँ, हाँ। हमर डार पूरा तैयारी हे। अच्छा। आप मन एकदम तैयार रहो। बिल्कुल, हम तैयार हन। तो पहली स्वागत में भगो। हाँ। अरे आजी, अरे आजी, आजी, ए नेतराम। मैं जात हंव पेठूराम। आप मन कइसे भागथव जी? आपे मन तो भागो कथो यार। अरे यार, उसन बात नो हे। त जी। अरे डर्राय वाला बात नो हे भाई। मैं कोई अब बम पटा करे कि पल्ला भागत हंव मैं हा। हमर गांव शांति व्यवहार से चलथे कार्यक्रम। अच्छा। हव। हाँ। आप मन डर्राना नहीं हे। हाँ। जल्दी भागत आओ। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। दौड़ो, दौड़ो, दौड़ो। दौड़ो, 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 दौड़ो। हो गया, हो गया, बस, बस, बस। हाय। अलकरहा डरवा दे रहे हो यार। आप मन तो एकदम डर्रा गे रहे हो जी। कइसे करबे, डर्राय लग जाथे। अइसन बात नो हे गा। हाँ। तोर पाछू में खड़े ना। अच्छा, ये? लंबी अकन गा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। एकर नाम हे भागो बाई। अच्छा। का हे, जल्दी जल्दी भागो कहि परे हंव। हाँ। बाई हा छूट गे। वाह, अलकरहा मिस्टेक खा गे रिहिस सारा हा अभी हे ना। ओकरे सेती हरे। हाँ, ओकरे सेती हरे। हाँ, हाँ, ये हा आंगनबाड़ी कार्यकर्ता हे। अच्छा। एकर कुछ समस्या हे भाई। हाँ। कोई जा तो देख लू तो। ले भेजो, भेजो। नेताजी, हाँ। नमस्ते। जय राम भागो बाई। नेताजी। हाँ जी। मैं ना आंगनबाड़ी कार्यकर्ता हरों। बच्चा मन के जाने? पीछा नहीं ना। ता बने अंडा देथस ते नी देथस? देवत हन ना। हाँ, हाँ। जैसे ऊपर से आदेश आइस ना हाँ। कि प्रत्येक बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना है। हाँ। वैसे ही देवत हन। अच्छा। अउ जैसे अंडा कमी पड़ही ना, ता? तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवा दो। वो का हे, जैसे अंडा कमी पड़ जाही, हाँ। तो एक घाव मोर कर सूचना कर देबे। हाँ। मोर से जो भी बन पड़ही, 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल अंडा भेजवाहूँ मैं, हाँ। ले, पक्का भेजवाहूँ हाँ, ना? ओकर बर फिकर मत करबे ते, हाँ। हाँ। ले जाओ। नेताजी। हाँ जी। दूसरा नंबर में वो बचे भाई। अच्छा। कृष्णा बाई झचके। हाँ। आप मन कहीं झचकथे जी? तुही मन तो झचके कथो यार। अरे यार, एकर सरनेम हरे वो हा। त अइसनो सरनेम रथे झचके भचके गा। नया पारा हरे ना। खतरनाक सरनेम वाली दादा। हाँ, महाजन हे। अच्छा। जात के कोस्टिन। हाँ। आओ। हाँ, हाँ। एकरो कुछ योजना हे भाई। अच्छा। जुड़े कुछ योजना से। हाँ। एकरो कुछ समस्या हे। अइसे? अउ जात देख लू। ले भेजो, भेजो। नेताजी, हाँ। प्रणाम। आयुष्मान भवा झचके। ए दे, मैं बिहान वाली हरों। तोर बिहाव नहीं होय हे वो? बिहाव हो गे नेताजी। हाँ। मैं बिहान योजना समूह से जुड़े हों कथों। अच्छा, बिहान योजना समूह से जुड़े हो? हो नेताजी। त तुम्हर समूह वाली मन का करना चाहत हो? हमर समूह वाली मन सोचे हन, हाँ। मुरकू पापड़ बनातेन कहिके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ, रखिया बरी बनाओ, तुमा बरी बनाओ, कुमड़ा बरी बनाओ, पोंगा बरी बनाओ, लेकिन एक ठोक बरी ल भूल के मत बनाओ। अई, कते बरी ल कथो नेताजी? वो मुरई बरी ला। काबर? वो मुरई बरी मोला देखेच ल नहीं भाय, वो मार मार भी स्वाद के खोली बर बस्सात रथे बिन ठिकाना के। कइसे करबे नेताजी? हैं? कालीच बना परे हो। आ, मोर नजर के सामने से दूर हट जा रे दुष्टी। तभे तोर शरीर भर मुरई मुरई बदबू आत मोलते हे। नेताजी, हाँ। शीत पानी में बरी ह सुखाइस नहीं हे। हाँ। उही ह होही। हाँ, ओकरे सेती होही वो। हाँ। अच्छा, लोन पास कराए बर कराहूँ झचके जी। हाँ। अउ तोर खुल गे? ये सही। खाता हा कथों वो, हाँ। खाता हा। वो तो अब्बड़ दिन के खुल गे हे। का ए खाता खुल जा रही? हाँ। त 90,000 रुपया ल तोर खाता में डलवाहूँ। हाँ। अउ कइसनो करके तोर लोन ला पास कराहूँ मैं, हाँ। बने कहाथो नेताजी। हाँ। नेताजी, काय? ए रोड से गुजरत रहू ना, हाँ। त मोला देखे रहू भाई। त मैं तोला काबर देखों? मोला नहीं कहो, हमर समूह वाली मन ला। हाँ, वो तो देखबेच करहूँ। हाँ। लेकिन कभी कभार ए रोड से गुजरत रहूँ, ते मोल देखबे। तोर आँखी ल कोचा के देहूँ मैं। अभी ले देखे ल के हाँ। इही छत कहाथस नेताजी। अरे कभी कभार ए रोड से गुजर जाहूँ त भले देख देबे रे भाई। अइसे? अभी ले देख देबे, पूरा मोर चुनाव हरवा देबे फेर। नहीं हरवान नेताजी। हाँ, हाँ। ले ठीक हे नेताजी। ले जाओ। नेताजी। हाँ जी। लास्ट एक झन अउ बच गे भाई। अउ बचाय छस गा। अउ चंपारण टीला वाले। वाह, बहुत दूर से आया। वो हाँ, इंचा ससुराल आय गा। अच्छा, हाँ। हाँ, बहुत जिद्दी भाई ये तो। मोर मर्डर कर दिही का जी? नहीं, शांत व्यवहार से रथे। अच्छा। का हे, आपके स्वागत करे बर नहीं जाओ कि रुके छे का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले भेजो भाई। वही जा।